खबर मगही में अपने सबके स्वागत हो। अपने देखते रहो खबर सब भाषा पर खबर मगही। तो एक तरफ पूरे भारत में जहाँ तहाँ नयका नागरिक संशोधन बिल माने कानून के जहाँ विरोध हो रहा है अलग अलग जगह पे, वहीं गया में लोग एक समर्थन में जुलूस निकालन, रैली निकालन और एकरा में भारी संख्या में लोग शामिल हो। जुलूस गया के गांधी मैदान से निकलल, जेकरा में बहुत सा देश प्रेमी शामिल होलन और नरेंद्र मोदी, अमित शाह और बिल के कानून के समर्थन में नारेबाजी कलन। लोग अलग अलग तरह से नारा लगा रहा है, जरा में बिल के समर्थन के पक्ष में नारेबाजी है। लोग हाथ में तिरंगा लेकर के रैली में शामिल होलन, जिस शहर से घूमल और लोग CAA के समर्थन में अपन नारेबाजी कलन, अपन समर्थन जतेलन और लोग से अपील भी कलन कि CAA Bharat के हित में है, भारत के केकरो एरा से दिक्कत ना है। ये जुलूस जैसे जश्न हल नागरिकता संशोधन कानून के लागू होवे के लोग नाच गा के अपन समर्थन जता रहा हन, अपन सरकार के प्रति, कानून के प्रति अपन समर्थन दे रहा हैं। लोग जश्न मना रहे हैं। अपने तस्वीर में देख लू हो लोग कैसे नाच गा के बिल के समर्थन कर रहे हैं और सड़क पर लोग निकल के समर्थन में अपन नारेबाजी कैलन और बिल के समर्थन दिलन। खबर मगही, खबर सब भाषा अपन मगही भाषा आंदोलन के सहयोग देवे के खातिर एगो आंदोलन है जे देश दुनिया के कोने कोने में रह रहन मगहियन भाई तक, बहन तक, माई बहन तक कोई भी खबर मगही में पहुंचावे के बीड़ा उठेलक है। अगर खबर मगही के मुहिम अपने सबके पसंद आवा हो तो हमारे यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करो, फेसबुक पर देखा हो तो पेज के लाइक करो। धन्यवाद।